एनो जको पारायण चालू छ, कोनी का? हा। खरोखर भाग्य लागच। आणि भाग्यवान मनक्या रो तो ओरे घर असे कार्यक्रम लेयेम आवच, कोनी का? बरोबर। कारण आपण देश देम गणरायान हाक मारा। हा। आणि आई हुई थंडीन कमी करा। हा। बोला। जय गणराव जय गणपती। काय के लागे, संत मन हात जोडून विनंती कीदे। हा। गणरायान हाक मारे, करण एकदा काय के लागे जवब्या। हा। माझ्या बळे मी नाही बोलवित सखा, भगवंत वाचा त्याची वा. ई भगवानेर जको कृपा सेपी छ। हा। आणि सेनी बोलायवाळो, चलायवाळो ऊच छ। करण असे कार्यक्रम वच, कोनी का? हा। करण एकदा काय के लागे। हा। शिवशंकर शंभू दयाळू। काय के लागे रमेश भैया, शिवशंकर शंभू दयाळू, दासेप दया करे। हा। तारे भरोसे बेठो वन खंडे ममले। अरे वा। कोनी का? तो ई आपण वन खंडे माई हिंडे लोक छा, हिंडरे छा, तो वत भगवंत आपण भेटेन चाय। हा। एक आपण बाजारेम जारे छा, ये बाजारे माई आपण भगवंतेर भेटेन चाय, कारण संत लोक हाक मारच, कोनी का? हा। शिवशंकर शंभू दयाळू। माया मोहे में पजरो हरी। तो वो काय वाते की? हा। थोडा वात गलत वेगी। शिवशंकर शंभू दयाळू। भारीच मारे। माई हिंडेचा। आणि ये हिंडे ये बाजारे माईती आणून सुखरूप ले जाय पवित्र परमात्मा। कारण ये संत लोक धावा किदे। आणि म्हणून पण वो धावारो फळ मळो। गोविंदे रो न्याव कराए। गोविंदे रो न्याव कराए। तो पण करणी से किदे, कोनी का? करणी रावण सुद्धा किदो, पण ओरो फळ ओन मळगो। करणी संत लोक सुद्धा किदे, ईश्वर सिंग बाबा सुद्धा किदे, तो आज ओ नामेरो जय घोष चालू, कोनी का? शाबास। गोविंदे रो न्याव कराए। गोविंदे रो न्याव कराए। काई मत कर मन, मान भज भगवान। अभिमाने मंदिर गमाए। तो पत्र करणी कोण कोण किदे रमेश भ्या? करणी संत लोक किदे। संत सेवालाल महाराज करणी किदे। ईश्वर सिंग बाबा किदे, रामराव महाराज किदे, शिवचरण बापू किदे। शाबास। लक्ष्मण चैतन्य बापू सुद्धा करणी करन चले गे। करण वरोरे आची करणी लारे आता नामेरो जय घोष चालरो छ। गोविंदे रो न्याव कराए। गोविंदे रो न्याव कराए। ई माया जगई जगई, पाणी भरू गटारी बावड़ी। मत मार उड़ी बतलाए। तो ये प्रकारेती माया जको बड़ी ठगड़ी छे। ई माया जको ठगड़ी जको ई केन कळो रमेश भ्या? ई रामदास स्वामीन कळो। शाबास। ई शबरी भीलीन कळो। ये भगवानेती जुड़गे लोक, ये माया, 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 ई जको खोटो छ सारी बाजार करन येनुन कळगो। बरोबर। जन सावधान केताई सावधान हेगे। गोविंदे रो न्याव कराए। गोविंदे रो न्याव कराए। राम मालक चारी खंडेरो, देखो देखो आखड़ा लगरो, आखड़ी न मंजूरी जलाए। तो काई के लागे रमेश भ्या तान? राम मालक चारी खंडेरो, बेठो बेठो वाकड़ा लकरो, आखरीन मजुरी चुकाए के लागे। काई के लागे? आखरीन मजुरी चुकाए छा आपण। तो जसो संत लोक कच क बा आपण प्रभाती निंदे माईती उठगे, तो जमणे हाते पर जको पुण्य लखेवाळो रच, आणि डावळे हातेर खांदे पर जको पाप लखेवाळो रच। शाबास। आणि आताच हिसाबे आळो छ, पण ई आपणून दखाय नी। ई माया भलती बेकार छ, ये माया माई जको दोई खांदे पर बेसे वे, वो आपण भूलते जारे छा। गोविंदे रो न्याव कराए। पण कुणसी करणी आछी, कुणसी करणी बला। हा। ई सारी मने कन छ रमेश भिया। शाबास। ये मनेन जर गुरु जर वसो मार्ग वताळो। हा। वो मनेन जर ताबेम लेन आपण करणी किदे, हा, तो ये भवसागरे माईती तरण जायेवाळ छा, करण हानु पुरावा कच, म कोनी केवाळो। माया जाळे भवसागरे माईती तरण जायेवाळ छा। हा। तो कुकाई तरण जायेवाळ छा? हा। पण आपणो नी मन ताबेम लेलेणो लागे। अरे वा। गुरु जे किये मार्गेन जाणो लागे। हा। जना पछ आपण तरण जायेवाळ छा। करण काई के लागे? हा। मनोराजा मनावू तोने। काई के लागे आता रमेश भिया? हा। मनोराजा मनावू तोन। मन लेजो विठुरे गामेन। वा। हा। संतकार, ये कविकार भी असे सुंदर शब्द लखन रचना करन मेलाव। शाबास। तो वो रचनानुसार भी जर आपण गे, तो ये पवित्र परमात्मा कन आपण जायेर मार्ग लाग जाय। खर वात। मनोराजा मनावू तोने। मनोराजा मनावू तोने। आंग आंग तार मत फसागारे मन वेलो। मनोराजा मनावू तो संत लोकुन मालम रोज आंगेर वाट जको आच छ। हा। करण आता काई के लागे, आंग आंग चाल निर्मळ। हा। लार लार लेजो तारो दळ। मत फसा गाळे में दळेन के लागे। हा। संत लोक विनंती करच, हा, की हे पवित्र परमात्मा, हा, तू जसो आंग स्वच्छ वाट बांध दे दिनो, हा, वो वाटेन जर हम जाया, हा, तो हमन भी तारो दर्शन हे जाय। बरोबर। मनोराजा मनावू तोने। मनोराजा मनावू तोने। मत छोडे चौपट वाट, भार ले जाय देत। दिनवता लगे रोटी। मनोराजा मनावू तोने। काई के लागे रमेश भिया, मत छोडे छ चौपट वाट। हा। दळ भार ले जाय छ थेट। सेन वता जगेरो जीवन। हा। वा, कुकाई जगेर छ ई जीवन। हा। तो भाई सेनी वता करे दे पवित्र परमात्मा। ई काई भान भान ज्यादा वता दिनो नहीं देखनी। हा। तो जे मनक्या जे मनेन ताबेम लेतो रमेश भिया। हा। तो ई मार्गे कन जावो छ, वो पवित्र परमात्मा कन जावो छ, आज मोक्षदा एकादशी छ। हा। जर न मुंडे माईती राम नाम निकळरो, काने माईन भी जर भरारो हेणो, हा, तो काम ओरो भारी आलो छ। शाबास। मनोराजा मनावू तोने। मनोराजा मनावू तोने। वाटे परत कोळा डोंगर, ओम खेळावे हजार। मत भुला माया रे बार। मायारो जको उल्लेख किदे। हा, हा। वाटे परत कोळा डोंगर, ओम खेळ वेरेच हजार। हा। मत भुला माया बाजारे मा। वा, ई माया जको बडी ठगडी छ। हा। आणि माया जाळेम जर गुता जावो छ मनक्या, हा, तो धेन वन माया जको सदरे देनी। हो। मनोराजा मनावू तोने। मनोराजा मनावू तोने। छेन। हा। जना संत लोक मागणी काई किदे रमेश भिया? हा। हेची दान देगा देवा, तुझा विसर न व्हावा। अरे पवित्र परमात्मा, हमनून काई चायनी, माया बाजार दी खोटो छ। हा। पण हमनून हाई दान दे दे की तू देणे माहिती मत जाय। खर वात। मनो राजा मना हो तू, मनो राजा मना हो तू। प्रल्हाद नावाचा रे हुतो ना, चालो जावा प्रभु रे चरण। मारो वेगो पतित पावन। पण रमेश भिया, हा, हा। एक जाग संत केरे छ, हा। की हाई वाट खर छ। मन जसं हाई पूछले ना, हाई गोळ भेगी खरा तो ठेकाण ना हो। हा। हा। तो मन थोडं पूछले ना, एक संत काई केरो छ, हा। की बा हाई मार्ग खरो छ। हा। दुसरो बी संत काई केरो छ, हा। हाई मार्ग खरो छ, पण थोडा वलटे भाषाम केरो छ। बरोबर। काई केलागो संत कबीर? हा। नाव न जाने गाँव का, हा। बिन जाने किस जाए। शाबाश। चलते चलते युग बीत गए, हा। पाव कोस पर गाँव, कबीरा, पाव कोस पर गाँव। कोनी का? हा। अरे तम न गाव मालम न ठिकाणो मालम, हा। तमन जायेर कत छ केलागो। हा। पण जातू जातू कई युग बदल गे। हा। पण आपणोन काई ठेपो लागलो कोनी। लागे। कारण आपणोन जीवने माई गुरु लागत छ, हा। अवश्य छ, कोनी का? हा। कारण काई के लागे? हा। ए सगरो नावाडी रे, आकारो गाडी रे। सगरो नावाडी रे, आकारो गाडी रे। काई के लागो कबीरा, आपणोन काई मालम छेई केलागो, कत आयेचा, कत जायेचा, कतेती कत यायेचा, या तो पगे पर गाम वसरे छ। हा। पण ये गामे माहिती जर तन्नुन जाय रेणो, हा। तो सद्गुरु लागे आपणोन। हा। ईश्वर सिंह बाबा सरीको गुरु लागे। हा। ए जलगरी नारी रे, हाकारो गाडी रे। जलगरी नारी रे, हाकारो गाडी रे। गुरु बिना ओ अमर काया, जन्म अगाई व्यर्थ चले जाया। अन जगत वया तेरी तुकारो रे। सद्गुरु काई करत रमेश भिया? हा। कौरव आणि पांडवेर युद्ध चालगे। हा। कौरवेकन सेना र, पाठबळ र, पिसा र, हा। धनवान र। हा। पण ये पाच भाई मुंडाग रथ चलायवाळो सद्गुरु रवो। खरं वात छ। करन वो पांडव जीते छ रमेश भिया। आज ई कार्यक्रम बी गुरुरोच छ। हा। तो वो सद्गुरु माई अतरी ताकद छ, हा। की एक से एक भाई कौरवेन हराये। हा। आणि वो पाच भाईरो रथ हाकालो ये भगवंत, हा। करन वोनोर जिंके। शाबास। ए जलगरु नावाडी रे, हाकारो गाडी रे। जलगरु नावाडी रे, हाकारो गाडी रे। दोन चक्र पातर कोरमाडी, 16 दादा मुख्य नवनारी, अन उठेची करेरी खुली करवाडी रे। हा। एक जाग कबीर, संत कबीर जको ये भी कार्यक्रमेन विरोध किदो। हा। पण वो सत मार्गेती विरोध किदो। बरोबर। काई केलागो रमेश भिया? हा। की बा आपण कतेर छा, हा। कत जायेर छ, हा। आणि आपण काई करेर छ जीवने माई। करन के लागे, हम बासी उस देश के, हा। जहाँ परब्रह्म का खेल। हो। दिया जले अगम का, बिन बाती बिन तेल। हाँ। कबीरा, बिन बाती बिन तेल। अरे आपण वो गामेर रहिवासी छा। हाँ। तो वो गामेर जर रहिवासी जायचं आपण ना, हो। तो जीवनेम गुरु आवश्यक छे। खर वात। गुरु नावारी रे, गुरु नावारी रे, गुरु नावारी रे। इडा पिंगळा सुषमान देख। पाचो पाच ओरे माई रोख। अन कर जागृती कुंडलीन रे नाडी रे। नव सडक एक इंजन। अन दास गुर केरी आखी उघडी रे। तो देखो मेरे प्यारे भाइयों, तो सद्गुरु कत मळे? हाँ। तो सद्गुरु जत मळेर छ वत नक्की मळ जाय। हाँ। पण वत आपणून जाणू लागे। खर वात। सद्गुरु घर आंगे रमेश भिया। हाँ। सद्गुरु पण आपणून जाणू लागे। हाँ। वो आचरणेर आपणून वो शब्देरो उपयोग लेणो लागे जीवने माई। हाँ। जना आपण जाणेचा। कारण काई के लागे रमेश भिया? हाँ। नाने मोठे आदेशानी आओ। नाने मोठे आदेशानी आओ। सद्गुरु कत मळे आलो छे? हाँ। नाने मोठे आतेताणी आओ, असे कार्यक्रम, असे कार्यक्रम हूँ का ना सद्गुरु महाराज? हाँ। काई के लागे? हाँ। हलके मोठे आतेताणी आओ, गठडी बांधन ले जाओ। हाँ। नाने मोठे आतेताणी आओ। नाने मोठे आतेताणी आओ। से मनक्यारे जन्मे धराए, हरी हात काई काई बोलाए, आजो माल पोट बांध आओ। नाने मोठे आतेताणी आओ। से मनक्यारे जन्मेन आए, हाँ। भरी हाट काई काई मोलाए। हो। जसो रमेश भिया, हाँ। आपणे तांडेवासु मोंढा माई रविवारे बाजार जावो छे। हाँ। बाजार भरावो छे आणि म वत हाटेन जाऊं छू। हाँ। जन मन घर आन पूछे छे। हाँ। मारी आई बाप पूछे छे की बेटा, हाँ। तू रविवारे हाटेन गेतो। हाँ। तेल लाय काई, लसण लाय काई, कांदा लाय काई, आई हिसाब पूछे। योच करता जी काई मार नाही आंगलो जात, गठडी बांधणा, हाँ। झल्ले जाऊन तो हिसाब ले आओ तो ई पवित्र परमात्मा आपण माया रूपी हाटे माया मेले छा। हाँ। आणि आपण हाट करन जायचं तो आता राम नामेर दुकान भरारी छे। हाँ। नाने मोठे आतेताणी आओ। नाने मोठे आतेताणी आओ। राम नामेरी बेटी दुकान, देन पावना तो भरो सामान। पिसा लागे नी फुकट खाओ। नाने मोठे आतेताणी आओ। रमेश भिया, म समझ रविवारे हाटेन चलेगो। आहा। सारी हाट बाजार करलाय, मारकन 700 रुपया दिनते। हा। आणि म 650 रुपया हाट करलाय, 50 रुपया जर घेते माहिती गोखलायो। हा। तो ऊ गोखर होई देशी आपण काचा काई हिसाबे माई। हा। तो कोनी क्याळे, जो पवित्र परमात्मा जर रामेर गठडी बांधन लेगे, हा। तो गोखेर काम कोनी पड्याळो, देशीर काटो जको आपण जपाडेर काम के त्या रमेश भ्या। हा, काटरे परती एक वात धने माहित के तुम्हाला? के द, के द। हा। एक माटी जको बुंगारी रे, ध्या के लागो तो ही वात। हा, हा। तो देखो, ओर जणी धासगी, बाल बच्चा धासगे, पण एकलो घरे पडो रो। पण घणे दने काटरे जमा करो, एक पिशी माई, पिशी काढून भरला। हा। आणि ते लागो, एक ठाल काटर काढे, तार पगेती मार घरे नाशेको करन हाव भीतेप ले जाणं लागलं। शाबास। आतेती दरवाजा माईती तार पगेती नाशेको करन ठाली निकळी जको वत फेक। वा रे वा। आणि भर का शॉर्टकट के तू भर काय निकळ? हा। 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 माटी दम पकडतो, उचाळो छे। कोनी? हा। तो म्हणजे ऊ एक भर काय निकळे? हा। येन हाव भरीन के न एक तारो काय दोष छे केला, हलकी तार नंबर कोणती लावतो। हा, तो, काटे परती वात झाली। तो रमेश भ्या। हा। नाने मोठे आते ताणी आओ। नाने मोठे आते ताणी आओ। देखो अनुभव खुद रे लेला। साथ हे मारो दलाल। जीवडारो मोल कराओ। नाने मोठे आते ताणी आओ। तो काय के लागे रमेश भाई, आता देखो अनुभव खुद लेल। हा। तार दयेम भरारो छ लाल। हो। म्हणजे एकदा के लागे संत, तुझ आहे तुझपाशी, हा, परी तू जागा चुकलासी। शाबास। तारो तारे कन छ। हा। तारे दयेम भरारो छ लाल। हा। जीवडारो मोल करलाव। खरं वात। वा। काय करो, ई शरीर दिनो तरी पवित्र परमात्मा। हा। ओरो मोल धेनेम रखाडो आणि हाई वात धेनेम रखाडो का आपण एकदा मरेर छ। आओ। मरेर छ करन धेनेम रखाडन जीवन जगेर छ। I know. नाने मोठे आते ताणी आओ। नाने मोठे आते ताणी आओ। आछे तराती कलिले नगस। काले कटवेल वेलोनी नास। देव ध्यानी मनी बसालाओ। नाने मोठे आते ताणी आओ। कुणसे कंदिलेन घसेर छ रमेश भ्या? हा। ई शरीर रूपी, आत्मा रूपी, आपण जे शरीर दिनो छ पवित्र परमात्मा, हा। वो कंदिलेन घस केरे छ। आओ। वो राम नामेर जे तारे मने माईती स्मरण करी, हा। तो तारो जको कचरेरो नाश आलो छ। खरो। आछे तराती कंदिलेन घस, हा। तारे कचरेरो वेरो छनी नास। आओ। देव ध्यानी मनी बसालाओ। हा। वा। जे ध्याने मने देव छ, हा। ऊ संत बनन बेसगो रमेश भ्या। आप देख, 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 जिजा भेने ध्यानी मनी बेसगो करन ई संत मुठा हुक्की तो ना आजे लगे। हा। काय हुआ? तो है नो रच, हा। संत कृपा झाली म्हणून इमारते फळाली। हा। ओर बी चारी धाम पाची धाम येगे, हा। आपणे कोणते होयचे। ओर तो सात आठ नाने मोठे आते ताणी आओ। नाने मोठे आते ताणी आओ। ध्यान करन हरी नामेन। प्रसन्न विय भगवान। हिरो गोर गदर आओ। नाने मोठे आते ताणी आओ। गणेश बोलेवा, दीदी भजन बोला। हा। आणि म अतरा कार्यक्रम करन ताणी मार कार्यक्रम समाप्त करू छू। जय सेवालाल, जय सेवालाल। कसं ते आपण गणेश छानी शेनी म्हणायचे। अरे एकनाथ भ्या, आजो। काय हो? घडी भर आजो नी। अरे हेरा फेरी, हेरा फेरी मारा नी। हातेन वात्या आम्हाला अवघी।